हिरपंच ने हिरपंचोणी कीकर आया आज? अरे पुरखा जी, राम राम पुरखा जी। राम राम हिरपंचा, राम राम। आज थे भलो मतो कियो। अरे पुरखा जी, म्हारे 5 बर पूरा हो गया, जिणा म्हे थारे कने आया। 5 बर किंगा पूरा होया? थारे ब्याव रा नीमा जी, बधाई हो। अरे ब्याव रा 5 बर नी पुरखा जी, सरपंचाई रा 5 बर पूरा हो गया। हमें बैर की सरपंचाई में म्हे खड़ा हुआ तो वोट दइयो, जणा म्हे दोई आया वोट मांगण ने। थारे परिवार की मेहरबानी हूँ पहल के ही म्हे जीत्या। एन मने थो माथे हो है, थे मने हमके ही जिताओ। वोट तो म्हे दिकाड़ देऊं, थोने म्हे भले ही जिता देऊं, लारे भी जिताया, पण लारले 5 सालों में थे म्हारे के फायदो कियो? अरे पुरखा जी, फायदे हमें मती झाको, थे मेरे मुंडे हमें झाको। मुंडे हमें थारे नीमा जी म्हे घणा ही झाको। पहल के थे खड़ा होया जणो कह्यो के मने वोट दो जको म्हे थारे रोड बणा देऊं, थे जीत गया पण बा रोड कठे? अरे पुरखा जी, रोड तो हूँ तो बणा दूं, पण रोड का नुकसान घणा है, जणा मैं को बणाई नी। केड़ा नुकसान? हमें देखो पुरखा जी, अगर हूँ तो नुई रोड बणातो नी, हाँ। तो थोने पछे बी रोड माथे बेवणा रू गाड़ी लेणी पड़ती। अबे? थे कैंपर खरीदता 10-12 लाख री, और पछे बी में भरावणा रू डीजल जोईतो। अबे? एन पछे थोरे महीने 2 महीनों बी में टायर फाटता, नुआ टायर नखाणा पड़ता। अबे? रोज बी गाड़ी री सर्विस आती। अबे? हैं? एन आए पाए ब्याह है बताने, थोरी लुगाई रोज अड़ी करती के गाड़ी बाहर काढो, लेन हालो, जण बी में डेली डेली तेल भराणो पड़तो। हाँ। तो ओ नुकसान है कि नी है? अरे, वो तो भारी नुकसान है। तो मैं थारे लिए फायदो होच्यो कि नुकसान होच्यो? फायदो। एन अगर थारी लुगाई बीजो कोई लुगाई और अड़ी चढ़ परी देख परी अगर यूं कह दियो के फलाणी कन स्कूटी है ना रोड में तो तरनाट करती बे, तो भाई थारे कन स्कूटी मांगे, स्कूटी कितने री आवे? 1.5 लाख समथिंग, हकरी हकरी। तो पछे ओ नुकसान है कि फायदो? ए तो थे म्हारा 1.5 लाख रुपया फंसा दिया। नुकसान है कि नी है? नुकसान है भारी। तो मैं रोड बणा थारे फायदो कर्यो कि नुकसान कर्यो? फायदो। मतलब मैं बणाई कोनी जण थारे फायदो ही फायदो हुयो। आज ही पाळो फेरूं, रिपियो ही भागे कोनी, गूंजे में रहे हैं। हाँ, तो एन थे पाळा पाळा जो, पाळा पाळा पासा आओ जणो शरीर भी तंदुरुस्त रहे। बिल्कुल हष्ट पुष्ट। फायदो है कि नी है? फायदो घणो ही है। तो हमें हूँ सरपंच हाकरो हुकलो? हाकरो। तो लो। ओ वोट पक्को। हाँ। अब भळे एक बार बात है। की? अरे पुरखा जी, भळे लारे बा बात के भाई हुणा दो। आज सरपंच साहब हैंग थारी बातों को जवाब देई रो पूरा रटन आया है। तो बात थे हुणो नीमा जी। हाँ। हड़क तो आगी बळी, बीरा नुकसान घणा है फिटी बारी में। हाँ। थे के आनी के 4-5 लाख रो टोंको देऊं, बो टोंको के बो? अरे पुरखा जी, मैं बड़ी गहराई हूँ होच्यो, टोंके हूँ रोड हूँ हला नुकसान है। के बात करो? थने हुणाऊं? हाँ, हुणाओ। मैं आगे भूमले रे टोंको ठायो। इयो। पहल के सरपंच हो जद। ठीक है। जो भूमलो न भूमले बू लड़िया, टोंके रे मों पड़गी भूमले बू। अरे। नुकसान कीरो होयो? भूमले रे। लुगाई कीरी मरी? भूमले। रंडियो कुण होयो? भूमलो। पाछो टाबर किन को मिल्यो नी? भूमले ने। टाबर कीरा कूके ना ना ना? भूमले रा। तो नुकसान है कि नी है? नुकसान है मोटो। भळे के नुकसान हुणाऊं? हाँ, हुणाओ। हमें हूँ थोने जे टोंको बणान दे दूं, हाँ। तो बराळे थे मीठो पार्लर पाणी भरो मो। हाँ। भरो को भरो नी? भरो। पछे आड़ोस पाड़ोस रे टोंका नी, पछे बे के भाई के पुरखे कने जो के तोंबेड़ो भर पाणी लियाओ। हाँ। एक तोंबेड़ो ले जी, दो तोंबेड़ा ले जी, घड़ियो ले जी, मटकी ले जी, यूं कर थोरे तो 2 महीनो टोंको खाली हो जी। और तो चलो टोंको खाली हो गयो, पण नुकसान के बो हुणो। हाँ। जो ही टोंको खाली होई थे 1000 रुपया टंकी रा देन पाणी खाली कराओ भळे टोंके रे मो। हाँ। नुकसान है कि नी है? मोटो नुकसान। 1000 रुपया रो सीधो नुकसान है। हर महीने 1000 रो जणो 12 महीनों रो 12,000। एन जे थे धणी लुगाई लड़ गया, धणी पड़ी कि नी पड़ी, पण लुगाई तो टोंके पड़ मरी को मरे। लुगाई पड़ी जणो हूँ तो वो हैजड़ हो जाऊं। जो मैं थारे हारू भलो होच्यो कि नी होच्यो, टोंको नी बणान? होच्यो। तो पछे हूँ घणो हाकरो हूँ, थे मने वोट दइयो भळे। हूँ वोट दिकाड़ देऊं। हाँ। हाँ, तो थे मने बहुत बढ़िया बात कही। म्हारे फायदो ही फायदो करो। यूं ही थे फायदो करता रहो नी, हाँ। तो मैं थाने वोट देता रहूं। हाँ। भळे कोई मांग है थारे? है। अरे है तो बता दो कनी, हंको केंगो, आज तो थारी हर मांग पूरी होई। तो तीजी मांग इयो है, नीमा जी हुणो। हाँ। थे खड़ा होया बीऊं पहला थे कह्यो के पुरखा जी, हाँ। हूँ खड़ो हूँ, थे मने वोट दिकाड़ दइयो, हूँ थोरे आवास बणा देऊं, बो मेरे आवास की बो? हमें पुरखा जी, टोंके हूँ हड़क हूँ ज्यादा नुकसान आवास हूँ है। हमें थे को थोने हुणा दूं कीकर नुकसान है। हुणाओ। पुरखा जी, सरकार आवास रा दे 1.5 लाख रुपया। अबे। थे 1.5 लाख रो छोटो सो ढांचो खड़ो करन छोड़ दो। हाँ। पछे बीने पूरो करण हारू थाने थारे जेब हूँ रुपया भेळना पड़े। हाँ। आड़ोसी पाड़ोसियों कने तो रुपया हा, बो पूरो करा दियो। अबे। थारे कने रुपया नी, थाने बो ढांचो पूरो करावण हारू जमीन माथे थाने केसीसी कराणी पड़ी। अबे। थे लियो लोन। लियो। लियो। हाँ। और ऊंधो गबीड़ है कि नी है? मोटो। ओ नुकसान है कि नी है? अरे घरे खाणे पीणे माथे रुपया। एन थारे टाबर रे पेट माथे लात है कि नी है? मोटी। तो थे केसीसी करान रिपिया लान अगर थे बो ढाबो पूरो कराओ तो बो थोरे के काम रो? थोने बीं में रात हुतोड़े नींद को आवे नी। को आवे नी, मिनख घरे आय के रिपिया दो, रिपिया दो, किस्त वाळा आय के रिपिया दो, रिपिया दो, पछे बो बणायोड़ो काम रो की, मेरे तो झोंपड़ो ही रेडी। जणा मैं थोरी भलाई होचन थोरे आवास को बणायो नी, थे होची को होची नी? अरे नीमा जी, बहुत बढ़िया होची। हूँ हमके तो थोने है नी, ऊंधो लटक जाऊं, कीकर यूं बीमार पड़ गयो तो हिरकतो हिरकतो आन थोने वोट देऊं। बड़ा नुकसान है, इरे दो चार हुणाई दूं? हुणा दो, क्यों राखो लारे? थे कोनी काम धंधे माथे गियोड़ा हो, जे थोरे लुगाई बीं आवास आळे रे मों हुतोड़ी हुए, एन पूरो नी करड़ो है, जे बा भींदड़ी दौड़ माथे पड़ गई तो मरियो कुण? लुगाई मरी न हूँ बो रंडवो। तो बस, तो जणा कूं पुरखा जी सरपंच ने वोट देन जीताओ। सरपंच आपरे भलो ही कईं करे, भलो ही गाड़ी ले महंगी महंगी, भलो ही महंगा बंगला बणावे, भलो ही कईं करे, लेकिन थे कईं हो मती राखो, थे वोट दे परान चुपचाप ढोणी हो जियो। फायदो ही फायदो है मारे। फायदो ही फायदो। जे मैं थोरे कईं विकास कर दियो, तो हेंगों पहला थोरे ही मजो होई। नुकसान होई। होई कोन? होई। हाँ, तो हमें मने वोट देओ। पक्को। बूढ़ियों ने कहियो दे। बूढ़ियों ने कह देऊं, आए पाए गांव में हेंगों ने कह देऊं के जे भाई कीं रे फायदो लेणो होवे, हाँ। तो एक ही नारो, निंबाराम को वोट ही देणो। हाँ, भले थोरे कईं लेणो फायदो? मारे लेणो है। बताए दो, की लेणो? एक भले मोंग है। पुरखा जी, थारी आ मोंग पूरी होवे कोनी, मैं ठोड़ के नहीं आया, थे मरो थे पाणी पाए दो। पाणी पाओ, पछे आपों आगे भले थोरी मोंग पूरी करो। कईं बात करो, पुरखे जी रे परिवार को आपों माथे बहुत बड़ो एहसान है। घड़ी घड़ी ए आपों ने वोट दे और चुनावों में जिताए दे। आपों पूरे 5 बरस सरपंचाई रो है जो मौज लो, तो हमें ओंरे माथे एहसान करणो बहुत जरूरी है। आपों ओंरो कईं भलो नी कर सको तो ओंरे लिए कईं बुरो भी नी करणो आपों ने। हुणो सरपंचाणी, लो पियो पाणी। पुरखा जी, थारे भले कोई मांग होवे नी, बा थे आज हुणा दियो। जे पूरी नी होवे तो ही कईं कोनी, पर हुणानी जरूरी है। लो सरपंच साहब, पियो पाणी। वाह सा वाह। सरकारी योजनाओं रो तो थे लाभ मने देता दियो कोनी। मेरे भाई है कुंवारो, बीरे थे है नी, ब्याव करान, हगपण करान, डेरो जमाई दो नी। हाँ। तो मारे थे है नी, लीला ही लहर करो। बीरे कठी है नी, घरड़ो मंडजे नी, तो बीरे लारे लुगाई आई, बीरो तो एक बोट हमें थोरे जुड़ी। थारो फायदो है। पण एक बात है पुरखा जी। केड़ी? ई काम में नुकसान है। ई में केड़ो नुकसान? ई में थोरो फायदो है। अरे मेरो तो एक बोट जुड़ी, पण जे मैं थोरे भाई ने कठी गिनायत भाई सोने रा हाथ पग जोड़ परान जे परणाई दियो, परणाओ तो पसे, लेकिन पहला बे गहणे री मांग करी, 1.5 लाख रुपया तोलो है होनो। 1.5 लाख। न बे होनो मांगी, गहणो मांगी, जना बो नुकसान थोरो। हाँ, 10 लाख रुपया रो सीधो। हाँ, अन ब्याव बधाणे में खाणे रो न खर्चो होई भले 10 लाख। 20 लाख। न ओ नुकसान की रो? मारो। एन बा लुगाई आपरी न हाकरे घर की होई कि नी होई, बीरी आदत केड़ी हारे, अगर बा थोरी लुगाई लड़ाई झगड़ो हरू कर दियो, ओ नुकसान की रो? मारे। एन अगर हागी घर के मो बा दो हिस्सा कर दे तो ओ नुकसान की रो? मारे। अगर बा दोई थोरे घराली न बा दोई लड़न ढूकी, कदी थोरे अगर लड़ाई झगड़े में होठ ठोक दियो तो नुकसान की रो? हूँ तो खांगो हो जाऊं। हाँ, तो ओ नुकसान थोरो? मारे। तो मैं पहला थोने जिता नुकसान हुणाया ना, हड़क रा न टोंके रा न, बाऊं ही ओ नुकसान घणो मोटो है, हमें थे को तो परणाय दूं, नहीं तो यूं ही रहवण दो। ना, को परणाणो नहीं। मैं थोने यूं ही वोट दे देऊं मैं। यूं दे देओ? आओ। थोरे पूरे खानदान रा वोट मने पड़ना चाहिए। पूरा गांव रा दिरावणी हिम्मत राखे ओ पुरखो। हाँ, तो हमें थोरे एड़ भले कोई ज्ञान जोईजे, मने कह दियो, हूँ थोने हाकरी सलाह घणी देऊं। कई काम हूँ कितो नुकसान है, ओ ई सरपंच नींबे जी कने एक एक बात रो आंकड़ो लिखुड़ो है, कोई फर्क नहीं है। हमें थे मने को थोरे भाई ने परणाणो? ना। को परणाणो? को परणाणो। भले कोई मांग मत बोलो। एक भले मांग है। इसी भले थोरे मांग है। बताए तो भले की मांग है। थे सरपंच में खड़ा हो नी। हाँ। बी टाइम थे गाड़ियों हैंग ले ओरी बोंगे। हाँ, बस लेणी पड़ी यूं ही तो पछे मिनख आवे कोनी जाए कोनी, मिनख हारू गाड़ियों जोईजे। एक गाड़ी थे मने पर्सनल दे री जको हूँ रोज हारे आऊं जाऊं। पर पुरखा जी, इमें ही थोरो नुकसान है। इमें ही नुकसान? हमें थे को तो हुणा दूं, नहीं तो गाड़ी लान दे दूं। हुणाई तो। जे थे मेरे बोंगे दियोड़की गाड़ी ले परान हारे गया। हाँ। एन किने ठा पड़्यो के होमली पार्टी वालो सरपंच रात रा सोने सोने कोई वोट मांगण आयो है ने, जे भी पाड़े वाला भेळा हो थोरे माथे पड़्या तो ठोक दिया तो नुकसान की रो? मारे। गाड़ी भागी, बीरो हूँ भरणो कराऊं, बो नुकसान की रो? मारे। बी गाड़ी में थे तेल भराओ, बो नुकसान की रो? मारे। तो थने नुकसान है तो थे मेरे कनु गाड़ी क्यों मांगो? हारे जाणो वे तो पाळा जाइयो परा। लेकिन थे गाड़ी मती मांगियो, थने 2 रुपया खर्ची रा दे देऊं, थे थोरे लुगावड़ी रे कोई हंबाळ ले जाइयो। एन हूँ तो कहूँ बोटो बोटो में हारे जाणो ही क्यों, बींदणी ने अठे ही राखो कोनी। वाह। भले कोई मांग है? हमें को। तो हुआ पाणी पीवण दो कोनी। हाँ, पी लो, पी लो। ए तो सरपंच भाई जोर है। ले। हुणो निम्बा जी। हाँ। बीजो तो थाऊं मने कोई हरपंच साहब यूं फायदो मिलतो दीहे कोनी। हाँ। थे यूं करियो। वे। ए आपणे वोट सले है नी। महीनो 2 महीना। महीनो 2 महीना हीरो न सिणा मोने रोज ठोकाइयो। पुरखा जी, हूँ तो हीरो न सिणा की 24 घंटा चालू राखूं, पण ई में ही थारो नुकसान है। ई में ही मारो केड़ो नुकसान है? देखो पुरखा जी, हाँ। आजकल बाजार में हीरो रांधण हारू घी आवे हळको। हळको। सिणा रांधण आवे तेल हळको। हळको। जे मैं बी घी रो तने हीरो रांधन जिमायो, थारो पेट खराब हो गयो तो हैंग दिन बुआड़ो में कुण बैठो रही? ओ पुरखो। हैंग दिन हॉस्पिटल का राउंड कुण काटी? ओ पुरखो। जेब में रुपया किरा लागी? ए पुरखे रा। एन जे सिणा खराब होया, थारे जे अड़ा बंध गया तो नुकसान किरो? अरे मारो। जे बे सिणा मो फूल गया न अगर थारे एकदम मो की गड़बड़ होगी पेट में तो नुकसान किरो? मारो। हमें बस करो, बस, बस। छापाखाने भर्ती कुण होई? हूँ हमज गयो, हीरो सिणा हूँ खाऊं कोनी। तो भळे कई मांग है? हमें तो मेरे मांग के ही जकी तो हुणा दी, फायदा ही हुणा दिया, नुकसान ही हुणा दिया थे। निम्बा जी। हाँ? दूजो तो थाऊं कई फायदो होतो दीहे कोनी। थे मेरे एक गजबण गोरी के 20 तोलों की आड कराई दो नी, तो बाप री सोगन पाठा काढो। हूँ मेरे पूरे खानदान का वोट थाने देऊं। देखो पुरखा जी, वोट तो थे मने देवो, बहुत बढ़िया बात है। हाँ। एन हूँ थारे गजबण गोरी रे आड करा देऊं 20 तोलों री, आ ई बढ़िया बात है। अरे 20 के 25 तोलों री करा देऊं। तो और ही बढ़िया। लेकिन ईरा नुकसान हेंगूं खतरनाक है। हमें नुकसान? हुणाऊं कि नहीं हुणाऊं? हाँ, हुणा दो, हुणा दो थे। जे मैं थारे गजबण गोरी रे 25 तोलों री आड करा दी, तो ए इतनी होणी पूरो हियो यो भरीजोड़ो रही होने ऊं। भाई रो से। फूट कितनी दी? अरे पूछो ही मत। पण इतनी मोटी आड देख परी न आजकल तो ठा चोर गळा घणा पाटे। हाँ। डप देणी कटी सीको ठोक परो न आड ले जीन गळो बाढ़ दियो तो लुगाई केरी? मारी। मारी। घर में नुकसान किरो होई? मारे। कूकी कुण? हूँ। भळे कुण कूकी? भळे थे करावणिया। अरे हूँ क्या कूकूं, लुगाई थारी मारी। मेरे तो 25 तोला आड रो नुकसान होई, बीं हारू केड़ा 2 घंटा हूँ ई कूकूं। पण पुरखा जी, इमें नुकसान घणो है। हमें थे बा हागी आड हमज लो के चोर नी ले गयो गळो बाढ़, थे घरे राख दी। हाँ। थे हूता हो। हाँ। रात रा नींद किन को आवे नी? मने को आवे। हेंग रात ही हपने में हूतो तो कुण जचकी? हूँ के, हे हमें सोर आयो, हे हमें सोर आयो। पेटी कन चौकीदारी कुण करी? हूँ करूँ। नींद मजे हूती कुण रही? लुगाई हूती रही। लुगाई तो हूती रही, थाने नुकसान है, थे हेंग रात होई कोन, थाने तो 1 मिनट नींद कोन के यार के इतो महंगो होनो पड़्यो, मो चोर आए चोरी करन ले जी। हाँ। जना नुकसान के फायदो? मारे नुकसान घणो ही है। थार लुगाई रे? धापन। तो हूँ कूं, दोनों तरफ नुकसान ही नुकसान है सा। आज तक मैं कोई नुकसान आलो, मेरे जितनी भी जो वोटर है नी, जितना भी लोग मने वोट दे, बोरे मैं कोई नुकसान आलो काम कियो कोन सा। तो हुणो हरपंच सा। हुणाए दो, कोई भळे मांग हो तो कह दो। हमें मांग है मेरी हैंग पूरी कर दी थे। हाँ। हमें थे यूं करो। कीकर करूं? हमें थे कई मत करो, हूँ थाने वोट दे दे। ओ तो थे आगे ही देता ही यार। हाँ, तो मारे है नी, थे कई मत करिया, यूं मेरे फायदो है। फायदो है? हाँ। ठीक है। हमें थे जा सको। ठीक है सर। थे ही जाओ सरपंच साहब। हाल, पे ऊंची उठ। ओके। बहुत बढ़िया कियो सरपंच, थे बहुत बढ़िया कियो। मने है नी फायदा ही फायदा, मारे एकू एक रुपयो बसाई दियो, आडी होगी, रोडो होगी, टोंका हो गया, आवास आयो रो, हैंग काम हो गयो। अरे वो क्यों, कोन सरपंच रो नाव के? निम्बाराम सरपंच। तो बस मैं तो भले भलो रो फायदा कर दिया। हूँ सरकार कनू बजट लाऊं हर साल कम से कम 3-4 करोड़ को। लेकिन एड़ो सही काम में लूं के किरी नुकसान नहीं होनो चाहिए। वाह, वाह, वाह। मेरे वो हात मंजिला बंगलो बिणड़ो है नी? हाँ। वो बस सरपंचाई री वजह बिणड़ो है, आज तक बीं बंगले को किरी नुकसान होयो? को होयो नी। हाँ, ओ, क्यों देखो? दूजो तो थे मन कई फायदो करता दियो कोनी। हाँ। ही घणो पड़े है। ओ थोड़ कोट मन दाय आयो, ओ दो। कोट भले लो रो, पण पुरखा जी है यूं ही नुकसान। हमें कई कोनी, हमें नुकसान नफा भाई है। हुणाना कोनी? ना, हमको हुणाना। ठीक है। ले बैग। हालो भळे कटे।